राम राम, जय जोहार संगवारी हो। एक झन चिरकुट हे, जेन ह मोला समझाय ला आहे, रोस्ट करथच कहिके। खुद के जबान ह लगाम नइ हे, अउ का बोलना हे, का नइ बोलना हे, तजुर्बा नइ हे। मोला गाली गलौज दे के समझाहूँ कहात हे। एक लड़का हे भाई, खेबरा ले दिखला दिखला के हंस हंस के ना बहुत रोस्ट मारथे बिचारी लोग ला। अपन भाई बहन, अपन घर के आदमी ल मार न रे पगला चो। त भाई, मैं ह जेन जेन ला रोस्ट करे हंव, ओमन तोर रिश्तेदार हे का जी? तोर रिश्तेदार हे त ओमन ला समझा, आने ताने वीडियो मत बनाए कहिके। ओमन ला समझा ना, ओकर वीडियो में जाके देख, कमेंट बॉक्स में कतना गाली गलौज पड़े हे ओमन ला। ओमन ला जाके समझा, एक एक झन ला गाली दे हे तेन मन ला, माँ बहन के। बात तो सही है। समझा सकथस? नहीं, मोला आ गे जो खानचंद बरोबर समझाए बर, है नहीं? तो प्रोफाइल में जाके देखे हंव, भीम आर्मी वाला हरय। मैं सम्मान करथंव बाबा साहेब अम्बेडकर के, लेकिन का ते करत हस? नहीं, पंछा लटका ले हस, अउ गाली गलौज वाला वीडियो बना के सोशल मीडिया में हगत हस। का एमा बाबा साहेब के सम्मान होवत धन अपमान होवत? खुद सोच एक बार। बात तो सही है। रोस्ट करना हे त मोला रोस्ट कर ना भैया, एका गाली गलौज। मैं जान रहे तोर ये बात करे के तरीका से, थोक बहुत ज्यादा बोलहूँ त माँ बहन में उतर जाबे ते। तोर एक ठो वीडियो देखे रहे माँ बहन वाला, एक झन भैया ल दे रहे तेन ला। हाँ। तो काय बोलत रहे, मोला खेबड़ा हंव कहिके? त तहूँ ह मेर गोबर चटके तेला निकाल ले रे भाई। तहूँ थोक बहुत स्मार्ट दिखे ल धर लेबे। लकड़बग्घा, कुकुर घलोक नहीं चाबही तइसने टाइप दिखत हस। निकाल ले रे भाई, निकाल ले। बने दिखबे थोकन। मोर हाँसी से तोला तकलीफ हे, त मत देखे कर वीडियो ला। काबर मोर हाँसी तो रुकने वाला नहीं हे। अउ ज्यादा हाँस देंव त भाई तोला हार्ट अटैक आ के निपट जाबे त मोरे नाम हो जाही। इही हाँसे हे, त निपट गे बिचारा अइसे ही। ठीक हे, वीडियो बनात हस, रोस्ट कर ना भाई, ए का गाली गलौज वाला वीडियो बनात हस, समाज सुधारक बने हस, खुदे बकत हस। हाँ, वो भाई, वो गोबर ला निकाल ले यार, चटके तेन ला। कतेक दिन ले चटका के रखबे, निपोर, निकाल ले। अबे कहाँ साले। जाना भाई, आना ते सोमनाथ धाम लखना, इही तीरन पे हे, समझाई के समझावा होबो। देखथन कोन समझथे, कोन नहीं समझथे ना। ठीक हे, डन भैया।